भैया कुमार, दू दिन बाद मड़ई हे यार कांकेर के, मोर कना पैसा नहीं हे, ते मोर पैसा ला कब वापस करबे भाई? मैं तोर 5000 ला वापस करे रहतेंव भैया, मोर कर नकदी हे, आके ले जा ना। तो ठीक हे, आथंव फिर मैं। लेकिन घाटी ला सोच के आ भाई, यहाँ एक एक कनिहा कनिहा तक गड्ढा हवय, ट्रक मन रोज पलटे रथे, कैसे करबे ते, जान जोखिम में डाल के आना हे ते आ। भाई कुमार तो बतात रहिस हे कि केशकाल घाटी इतना खराब हे। अच्छा। हाँ। हाँ। अरे इतना धूल, इतना धूल कि धूल के मारे आदमी गर्मी दिन में भी रेनकोट पहन के गाड़ी पार करे कहना। नहीं, नहीं, कुमार गलत नहीं बोलत रहिस हे। ऐसे? ये किस्सा 4 महीना पहिले के हरे। हाँ, हाँ, बहुत जबरदस्त काम होय भैया, सब हमर वर्तमान विधायक के काम हरे। ऐसे? हाँ। टेकाम साहब के? टेकाम साहब के जबरदस्त काम होथे भाई। देखथस का, रोड ला देख ना जी ते, हाँ। म्यूजिक। दुनिया वाले जानू हम तो आदिवासियान। देखत हस कुमार, मोर 5000 कर्जा खा के बैठे हे, अउ इहाँ रील बनात हे। झूठ नहीं बोलूं भैया, कोंडागांव प्रशासन ने घाटी के रील बनाए में 5000 के इनाम राखिस हे। हाँ, हाँ, सही में? भगवान कसम, ईमान से। तो तैं जीतबे? जीते के लायक हे। तब असन में हम लोग आओ, करम साइकिल, आओ। दुनिया वाले जाने हम तो आदिवासियान। डिंग, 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 डिंग।